जय जगन्नाथ बंधु मैंने आज आम ए स्टार्ट करवा। आज आपर लेसन प्लान आपंकर फेब्रुआरी 21 तारिख शनिवार आज लेसन प्लान करवा। आपंकर आज गत काली टिके लेट हो गला से मुझे दे पारे आज सका सका मुझे देली एवं जो मैंने मत लिखुंट आपर गोटे जिनस लिखे जे आपण मानकर शनिवार क्लास आवर बर्तमान चेंज हो सारी जोटा कि 6:15 ରୁ 7ଟା पर्यंत এইটা आपणकर 12:30 पर्यंत एक्चुअली अच्छी से अनुसार आप लेसन प्लान करूँ किंतु आपणकर जब भी छुट्टी होटा आपंक निर्भर कर स्कूल अनुसार किंतु आपणकर एतिक ही लिखा आप पीरियड रखा फास्ट पीरियड रखा समय रखा 6:15 ରୁ 7ଟା आपणकर प्रसंग रहा जोग एवं व्यायाम DG1 HW 3.10 जोग एवं व्यायाम करेंगे एवं पिलामाने जोग एवं व्यायाम कर शरीर सुस्थ रखिए जमीक शिक्षण कार्य देवा पिलामानक एकाठी बसाई जोग एवं व्यायाम शिक्षा देवे और शरीर सुस्थता को बुझाइबे। आपंकर चित्र पोस्ट रहा आपर TLM सब छोटिया लेसन प्लान करी आपर बेसी भी बड़ लेसन प्लान करी ना से अनुसार आप मत लिखिदेवे एवं प्रति कथा रमी DG रोथो CG रोथो एवं LO रोथो सब जिनस आपंकर जमी रोथो ये लेसन प्लान से अनुसार मुझे दूसरी देन आसला 7टा ରୁ 7:45 शिशु वाटिका कार्य 102 अच्छी और प्रथम श्रेणी अच्छी मान निर्धारण ए बौद्धिक विकास CG 8.1 ECL 102 रही माप करवा एवं पठन दक्षता आपंकर अच्छी माप करेंगे और रंग करेंगे जमी दबा शब्द पठन करेंगे केतोटी चित्र करवा चित्रर आकृति एवं चित्रर उच्चता आम सहित देखा और रंग करने कहवा एवं अक्षर पढ़ 8 माला झर विभिन्न प्रकार अक्षर पढ़ाई कहवा और पूरण करवा माँ तापर कौन हो पार माँ हो पार नल हो पार चप्पल हो पार विभिन्न प्रकार शब्द दे पार जोटा कि ड्रॉइंग सीट्रे से करेंगे। देन जी थर्ड पीरियड को जी 7:45 ରୁ 8:45 से शिशु वाटिका कार्य 102 आसला आपंकर प्रथम श्रेणी आसला झील हे तो एमती बौद्धिक विकास CG 8.1 ECL 102 माप करवा एवं सहभागी पठन आपंकर माप करेंगे और रंग करेंगे प्रश्न उत्तर आलोचना करें जमीक आम विभिन्न प्रकार चित्र देवा चित्र उच्चता सहित रंग करने आम कहवा एवं गौतम क्यों दिन औषध खाइला जपरी कौरव सेपरी लेख कौन हो पार कौरव जमी है सेमती आपणकर कौन हो पार गोटे कहवा से अनुसार से करेंगे जमी औकार आसुव सौरभ हो पार विभिन्न प्रकार आम कहीपर से लिखे ड्रॉइंग सीट रहा आपर TLM। देन जी फोर्थ पीरियड को जी 8:45 ରୁ 9:30 शिशु वाटिका कार्य 102 आसला प्रथम श्रेणी आसला मापिबा और लिखा जमीक दबा बौद्धिक विकास CG 8.1 ILM 105 माप करवा और माप करेंगे और लिखिपारे जमीक माप करवा और रंग करने कहवा से अनुसार से पर्टिकुलर कथा से चित्र दबा आम विभिन्न प्रकार चित्र रंग करने कहवा से अनुसार से करेंगे एवं तुम श्रेणीर धार को तुम हाथ में माप और निज खातार लेख केतोटी से धार गुड़िक आपंकर जो कलापटा धार हो पारे कि टेबुल धार हो विभिन्न प्रकार आम कहीपर से लिखिपारे ड्रॉइंग सीट रहा आपर TLM। देन आपणकर फिफ्थ पीरियड जो कथा मुझे आपर सेटा से पर्टिकुलर कथा आप डू लिखिपारे और लास्ट पीरियड जो मुझे सिक्स्थ पीरियड संशोधन और पुनः आलोचना दिन तमाम जहाँ किसी कार्यक्रम कले आप पुनः आलोचना करेंगे और संशोधन करेंगे। एवं आपंकर आसीगला आप स्क्रीनशॉट नहीं जातु स्क्रीनशॉट नालापर जी आम द्वितीय और तृतीय श्रेणी लेसन प्लान को एवं फेब्रुआरी 21 2026 आपंकर शनिवार श्रेणी द्वितीय और तृतीय श्रेणी जाइए केशव ऋतुराज यूट्यूब चैनल को पुणी थे मुझे स्वागत करी पीरियड रखा फास्ट पीरियड समय रखा 6:15 ରୁ 7ଟା आपंकर प्रसंग रहा जोग एवं व्यायाम DG1 HW 3.10 मुख्य धारणा जोग एवं व्यायाम करेंगे पिलामाने जोग एवं व्यायाम कर शरीर सुस्थ रखिए जमी दबा पिला एकाठी बसाई जोग एवं व्यायाम शिक्षा देवे और शरीर सुस्थता को बुझाइबे चित्र पोस्ट रहा आपर TLM। देन सेकेंड पीरियड आसला 7ଟା ରୁ 7:45 से द्वितीय श्रेणी आसला पाठ 161 चित्त मौसा फेरिले और पाठ 121 आपर तृतीय श्रेणी रहा स्नेहर फूल ECL 211305 अनुभूति आधारित आलोचना और पिलामानकर अनुभूति माध्यम विषय सारांश को बुझीपारे और चित्त मौसा क्योंठी पड़गले चित्त मौसा कहीं तले पड़गले द्वितीय श्रेणी और तृतीय श्रेणी आसला राधुआर डाक गाई मैंने शुणी नथिले कौन होता और प्रश्न पत्र रहा आपर TLM। देन जी थर्ड पीरियड को जी
7ଟା 45 ରୁ 8ଟା 45 ଏଥିରେ ଦ୍ୱିତୀୟ ଶ୍ରେଣୀ ପାଇଁ ଆସିଲା ହଇ ଓ ସମୁଦି, ଏଠି ରିଭିଜନ୍ ଆସିଲା। ତୃତୀୟ ଶ୍ରେଣୀ ପାଇଁ ଆସିଲା କହିବା ଆଗରୁ କରିବା, ଏଟା ମଧ୍ୟ ରିଭିଜନ୍। DG2 ECL 211305 ସହଭାଗୀ ପଠନ, ପରସ୍ପର ସାହାଯ୍ୟ ସହଯୋଗ ମାଧ୍ୟମରେ ବିଷୟର ସାରାଂଶକୁ ବୁଝିପାରିବେ। ଏବଂ ହନୁ ବୈଦ ଗଧିଆକୁ କି ଉପଦେଶ ଦେଲା ଏବଂ ଗାନ୍ଧୀଜୀ ପୁସ୍ତକରୁ କ'ଣ ପଢ଼ିଥିଲେ, ଗାନ୍ଧୀଜୀ କସ୍ତୁରବାଙ୍କୁ କି ଉପଦେଶ ଦେଲେ, ଆପଣଙ୍କର ପ୍ରଶ୍ନ ଫର୍ଦ୍ଦ ରହିଲା ଆପଣମାନଙ୍କର TLM। ଯେହେତୁ ଏଟା ରିଭିଜନ୍ କଥା ହିଁ କେବଳ ଆମେ ତାଙ୍କୁ କହିବା, ସେ ଅନୁସାରେ ଆପଣମାନେ ତାକୁ ଗଡ଼େଇ ଚାଲିବେ। ଫୋର୍ଥ ପିରିୟଡ଼ ଆସିଲା 8ଟା 45 ରୁ 9ଟା 30, ଏଥିରେ ଦ୍ୱିତୀୟ ଶ୍ରେଣୀ ପାଇଁ ଆସିଲା ସାଜସଜ୍ଜା କର ଏବଂ ତୃତୀୟ ଶ୍ରେଣୀ ପାଇଁ ଆସିଲା ଅଜାଙ୍କ ବିଚାର ବଦଳିଲା, ଜଣା ଅଜଣା। ରିଭିଜନ୍ ଆସିଲା DG3 ILM 214312, ଝୋଟି ଚିତ୍ର କର ଏବଂ ଚିତ୍ର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ କରିପାରିବେ। ଯେମିତି ତାକୁ ପିଲାମାନେ ଝୋଟି ଚିତ୍ରକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ କରିବା ସହିତ ରଙ୍ଗ କରିବେ, ଏମିତି ତାକୁ ଝୋଟି ଚିତ୍ର କରିବା ପାଇଁ ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ଷ୍ଟାଇଲ୍ରେ ଆମେ ଦେବା, ତାଙ୍କୁ ବିଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ଉପାୟରେ ଛୋଟିଆ ଝୋଟି ଚିତ୍ର ଦେବା ତାକୁ କରିବା ପାଇଁ। ତେଣୁ ତାକୁ ପୂରଣ କରିବା ପାଇଁ କହିବା, ଯେଉଁଟାକି ଅଧା ଗଢ଼ା ହେଇଛି ସେଟାକୁ ଅଧାକୁ ଆଉ କେମିତି କଲେ ସେଟା ହେଇପାରିବ। ଏବଂ ତାପରେ ଗୋଟେ ଚିତ୍ର ଦେଇଛି ଦେଖନ୍ତୁ, ତାପରେ ପୁଣି ଅଲଗା ଚିତ୍ର, ପୁଣି ଏମିତିଆ ଚିତ୍ର, ତାପରେ କି ଚିତ୍ରଟା ହେବ ତାକୁ ଆମେ କହିବା, ସେ ଅନୁସାରେ ସେମାନେ ମଧ୍ୟ କରିବେ। ଡ୍ରଇଂ ସିଟ୍ ରହିଲା ଆପଣମାନଙ୍କର TLM। ଦେନ୍ ଫିଫ୍ଥ ପିରିୟଡ଼ କଥା ମୁଁ କହିବି 10ଟା 15 ରୁ 11ଟା 45, ଏଥିରେ ଆସିଲା ଆପଣଙ୍କର ଆଗ ତୃତୀୟ ଶ୍ରେଣୀ ହେଲା ଆଗ ପଛ ଜାଣିବା, ରିଭିଜନ୍ ଏଟା ଆସିଲା ILM 214 ଏବଂ 318, ଏବଂ ତା ସହିତ ବ୍ୟାଙ୍କର କାର୍ଯ୍ୟକୁ ଲେଖିବେ, ବ୍ୟାଙ୍କର କାର୍ଯ୍ୟକୁ ସବୁ ଲେଖିବେ ଏବଂ ପୂର୍ବ ସଂଖ୍ୟା ଏବଂ ପର ସଂଖ୍ୟାକୁ ଜାଣିବେ। ଯେମିତିକି ବ୍ୟାଙ୍କର କାର୍ଯ୍ୟଗୁଡ଼ିକ କ'ଣ ଜାଣିବା ସହିତ ପୂର୍ବ ସଂଖ୍ୟା ଏବଂ ପର ସଂଖ୍ୟା ଜାଣିପାରିବେ। ଏବଂ ବ୍ୟାଙ୍କର କାର୍ଯ୍ୟଗୁଡ଼ିକ କ'ଣ କୁହ, ବ୍ୟାଙ୍କରେ କେଉଁ କେଉଁ କର୍ମଚାରୀ ଥାନ୍ତି। ଏବଂ ତୃତୀୟ ଶ୍ରେଣୀ ପାଇଁ ଯଦି ଦେବା 92, ତାର ପର ସଂଖ୍ୟାଟି କ'ଣ ହେବ, ପୂର୍ବ ସଂଖ୍ୟାଟି କ'ଣ ହେବ। 13 ସେଇଭଳିଆ ତାର ପୂର୍ବ ସଂଖ୍ୟା କ'ଣ, ପର ସଂଖ୍ୟା କ'ଣ। 81 ସେଇଭଳିଆ ପର ସଂଖ୍ୟା କ'ଣ, ପୂର୍ବ ସଂଖ୍ୟା କ'ଣ। ଏବେ ଆମେ ତାକୁ ସ୍କ୍ରିନଶଟ୍ ନେଇଯିବା ପାଇଁ କହିବା। ଏବେ ସ୍କ୍ରିନଶଟ୍ ନେଇଯାଆନ୍ତୁ ଆପଣଙ୍କର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ଯାହା ଜିନିଷ କିଛି ମୁଁ ଲେଖିଲି, ଆପଣ ତାକୁ ସ୍କ୍ରିନଶଟ୍ ନେଇକି ଆପଣ ଆରାମସେ ବସି ଲେଖିବେ। ଆଶା କରେ ଆପଣ ସବୁକିଛି ପାଇପାରିଥିବେ। ଆଉ ଗୋଟେ ଜିନିଷ, ଗୋଟେ ଭଲ ଖବର ଆସିଛି ଆପଣମାନଙ୍କ ପାଇଁ, ଯେଉଁଟାକି ପ୍ରଫେସନାଲ୍ ଟାକ୍ସ ଆପଣ ଜାଣିଥିଲେ, ସେଟାକୁ 200 ଟଙ୍କା ଯେଉଁଟା ଆପଣଙ୍କର ପ୍ରତି ମାସ ଆମର କଟୁଥିଲା, ପ୍ରଫେସନାଲ୍ ଟାକ୍ସ ଆକ୍ଚୁଆଲି ପୁରା ଉଠିଗଲା ଆପଣଙ୍କର ଏଟା, ଆଉ 200 ଟଙ୍କା ଲେଖା କଟିବନି। ଆଉ ଗୋଟେ ବେଷ୍ଟ ଖବର ଯେଉଁଟାକି ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଆଜି କହିବି, ଯେ 6+6 ନ୍ୟାସନାଲ୍ ଇନକ୍ରିମେଣ୍ଟଟି ଆପଣଙ୍କର ଆଜି ତାକୁ ଫାଇଲ୍ ପୁଟ୍ ଅପ୍ ଅଲରେଡ଼ି ହେଇସାରିଛି ଏବଂ ଯେଉଁଟାକି ଆପଣମାନଙ୍କର ଖୁବ୍ ଶୀଘ୍ର ଡିକ୍ଲେୟାର ହେବା ପାଇଁ ଯାଉଛି। କିନ୍ତୁ 2800 ଗ୍ରେଡ୍ ପେ କଥା କିମ୍ବା 4200 ଗ୍ରେଡ୍ ପେ କଥା କିଛି ଉଠିଲା ନାହିଁ ଏବଂ 6+6 ଏଇ କଥାଟାକୁ କେବଳ 2006 ବେଚ୍ ପରଠାରୁ ଆପଣଙ୍କର ତାକୁ କାଉଣ୍ଟ କରିବା ପାଇଁ ଯାଉଛନ୍ତି। ତେଣୁ ବିଶେଷ କହିବି ଯଦି ଯେଉଁମାନେ ନୂଆକରି ଏବେ ପୋଷ୍ଟିଂ ପାଇଥିଲେ ସେଇମାନଙ୍କ ପାଇଁ ଟିକେ ଆକ୍ଚୁଆଲି ଫାଇଦା ରହିବେ, କାରଣ ସେମାନଙ୍କର 2015 ପାଖାପାଖି ଯେଉଁମାନେ ଅଲରେଡ଼ି ପାଇଛନ୍ତି, ପୋଷ୍ଟିଂ ପାଇଛନ୍ତି 2015ରୁ ସେପଟ ସାଇଟ୍ 2025-26 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଯେଉଁମାନେ ବି ପାଇଲେ, ସେମାନଙ୍କର ଆକ୍ଚୁଆଲି ଟିକେ ମାନେ ପ୍ରଫିଟ୍ ରହିବ। କିନ୍ତୁ ନେକ୍ସଟ ଖାଲି 2-4 ହଜାର ଖଣ୍ଡେ ବଢ଼ିବ କି କ'ଣ, କିନ୍ତୁ ନେକ୍ସଟ ସେମାନଙ୍କର କିନ୍ତୁ ଭଲ ରକମର ଦରମାଟି ବଢ଼ିଯିବ। ଯାହା ବି ହେଉ କିଛିଟା ଗୋଟେ ଚେଞ୍ଜ ହେବାକୁ ଯାଉଛି, ସେଥିପାଇଁ ଧନ୍ୟବାଦ। ରହିଲି, ନମସ୍କାର, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।